जो जीजा कोई के हाव रे बीर विया। हाव रे बीर विया, जो पहली टाइम में घंटा है के लंबो रस्तो हुआ तो पैदल जावता। पैदल जावता जो कोई रियो के रस्ता रे अडे गयो ना, आषाढ़ महीना रो दिन। जो बरसात आई जो जोर, इंद्र राजो मेहरबानी कर दी। पण बूढ़िया रो उण टाइम रा नेम हा, खेतों रे मांयने छोटी मोटी मटकी रखता। तो मटकी रखता जो जीजा कोई करियो, गाबलिया हैंग खोल परान फूटरा उण मटका में घाल दिया। मटको मेल दियो ऊंधो। अब बरसात पड़ियो, 2-3 घंटा बरसी, बारिश पड़ी। बरसात जोरदार पड़ी ने फाचो तो बरसात बंद वियो। ने जीजा कपड़ा काढ़, धोती ने साफो ने फाचो बांध परो रेडी वेन नीरिया। देखे हावरिया रा लोग आया ने कियो कोड़ पावणा आया ने पावणा रे कठी छोंटी नी लागोड़ी, 3 घंटा मेह पड़ियो। मेह पड़ियो 3 घंटा। अरे कियो पावणो, आ कोई बात? हाँ, हाँ। चमत्कारी है। कियो सा पावणा चमत्कार, कियो मेह मारो कोई बिगाड़े। जणा हावरिया प्रशंसा करण ढूका, पावणा कोई चमत्कारी है। 3 घंटा पाणी पड़ियो नी, एक छोंटी नी लागी। पावणा धके जाता जाता कोई पाणी रो नाडियो हो। हाँ, हाँ। नाडिया में कोई भैंस चरती। हाँ। तो पावणा कांई करियो, दो चार हड़पी ठोके तो भैंस का उगुणी काढ़ दी। हमें हावरा में गया ज्यूं पावणा। हाँ। हमें बेटी हावरा में बातों हाले, पावणा चमत्कारी, बारिश वे तो इणरे माथे दाग ही नी पड़े। दाग ही नी पड़े। जड़े पाड़ कोई गुजरो रे घरे, कियो भाई मारे भैंयों गमगी जो भैंयों नी लादी री है। ओहो। पण हुणियो के पावणा चमत्कारी है। हाँ। जण कियो पावणो, कठी भैंयों देखी थे? हाँ। रेत नी रेत मने बताओ नी। बताओ। जण कियो उगुणा जाओ थे। हाँ। दो खेत रे तक जाई थोरी भैंयों ऊभी है। ऊभी है। दो खेत क्यों ना हाथ में ठोकी थी भैंयों तो। धके किया दो खेत रा धके जाओ बेटी भैंयों चरे। हमें गांव में पूरा बाबा बाजण ढूका, पावणा तो कियो, अरे पावणा चमत्कारी। कियो जीजा रो तो भलो ज हो, बोड़े गांव ने हुदार दियो। हाँ, थोड़ो टाइम वियो। हमें पावणा रो को ओंधो अड़िंग मारे ने रोम ढावी पाड़े। हमें जीजाजी जको मन में यूं गाबा मावी कोनी। कियो बड़ो अब कौन जो कोई एटे गांव में फते है। यूं करतो करतो खासो टाइम गयो। 2 दिन विया, 3 दिन विया। रावळा में कोई राजा साहब री रोणी रो कोई हार चोरी हुई। अरे कियो पावणा आयोड़ा सता बूझो उणने। हमें पावणा रे फांसी आई गया। हमें पावणा ने कियो, कियो पावणा, थाने रावळे बुलावे। हमें रावळे गया जण ठाकुर साहब कियो, पावणा, मारी रोणी रो हार गमगो है। ओ हार थाने बतावणो ज पड़ी। पावणा के मारा बाप दादा ही नी बतायो, थाने मैं कठूं बताऊं थारो हार। हमें पावणा कोई करियो, धके हालिया, कियो हमें आज मौत पक्की है। ठाकरों रे अठूं आयोड़ो घोणी में घाल पील दे। पावणा घरे जान हुता। हुता जो पावणा नींद नी आवे, सुबह घोणी में घाल पी ली। हमें पावणा हुता हुता करे। निंद्रा आवणी वे तो आवे, नितर हवार थी घोणी में घाल ने पी लेला। निंद्रा आवणी वे तो आवे, घोणी में घाल ने पी लेला। पाड़े निंद्रा नांव री कोई लुगाई रहती। वो हार वो चोरी कीधी वा निंद्रा नांव री। निंद्रा देख गयो पावणो ने बेटी 100 टका ठा पड़ी। बीजो मारो नाम पावणो ने कोई ठा। निंद्रा आई दौड़ी उठी मां यूं घालियोड़ो हार। ओ पावणो, थोरी काली गा हूँ, ने एक काम करो, हाथा जोड़ी है थोने, मने कठी रावळा में चावी मती करजो, ने रेजियो कन मने ठोणे ने दो। पावणा कियो रे बेटी घर बैठो गंगा आई। पावणा कियो गांव रे बारे वो नाडा माथे ओळो बणियोड़ो, ओळा लाड पाड़ ने दे। हमें हवार ती री टेम वी, रावळे जाजम ढळी, हमें पावणो ने हलकारो ने भेजिया, पावणो ने बुला लो। कियो पावणो, हार कठी, ध्यान करियो? हाँ। अरे कियो सा, छोटी मोटी चीजों मारे कठे अटके हो। कियो आज गांव रे बारे नाडी है, हाँ। नाडी कने एक वो तळाब बणियोड़ो, ओळा कने, ओळा लाड पाड़ थोरो हार पड़ियो। पड़ियो है। हमें जान देखे एक बड़ो हार हागी उठी। हागी, हागी। हमें पावणा तो यूं को के रावळा वाळा ही ऊंचो राखे। हमें चमत्कारी पावणा रो खटको ही अलग। हमें नथ लपलपियो जीमे। घरे जको मिर्चों टुकड़ा ठोकता। हमें पावणा रो बेटी बार राज वेगो बढ़िया। हमें पावणा नथ मीठो मीठो ठोके। जड़े रावळा मां एक दिन कोई भी